नवल काव्य धारा में रउआ सबके स्वागत बा। हार्दिक अभिनंदन बा। एगो रचना लेके हम फिर अपने सबन के सामने हाजिर बानी। सुनी सब है। मुंहजोर जब आदमी हो जाला, मन में मुंहजोरी आ जाला तो ओकर पहचान का बा, यह चीज हम कविता के माध्यम से बतावे के कोशिश कैले बानी कि जब मन में मुंहजोरी आ जाई तो रोकले कबो रोकाई ना, रोकले कबो रोकाई ना, निमन बाउर बुझाई ना, रोकले कबो रोकाई ना, निमन बाउर बुझाई ना, आ लाख केहू समझाई बाकी ओकरा समझ में आई ना। अब दूसर का पहचान बताओ तनी उ सुनी सब है कि निमन बात सुहाई ना, निमन बात सुहाई ना, सुरलभ दिन बिताई ना, आ दूसरा खातिर दौड़त रही अपनन के अपनाई ना। अब तीसरा पहचान बताओ तनी सुनी सब है, केहू से कबो डराई ना, केहू से कबो डराई ना, कहीं करे पढ़ाई जाई ना, गाँवा गाई माकल फिरी घर में कबो भेटाई ना। अब अपने के चौथा पहचान बताओ तनी मुंहजोरी में का होला कि करनी पर पछताई ना, करनी पर पछताई ना, मन के मैल ओराई ना, आ होटले होटले घूमल फिरी घर के खाना खाई ना। अब पांचवा पहचान बताओ तनी कि दुख दर्द पतियाई ना, दुख दर्द पतियाई ना, परिवार के बोझ उठाई ना, आ माई बाप से झगड़ा करी बिगड़ल कबो बनाई ना। आ आखिरी पहचान बताओ तनी कि लफड़ा से अगुताई ना, लफड़ा से अगुताई ना, निमन में कबो गिनाई ना, आ नेत नवल ताखा पर धरी धर्म के पंजरा जाई ना। ये पहचान रहल मुंहजोर आ मुंहजोरी के। बहुत बहुत धन्यवाद। अगर रचना अच्छा लगे तो नवल काव्य धारा चैनल के लाइक करी, कमेंट करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। बहुत बहुत धन्यवाद।